तब मैया बेटवा हलै आ पुतोहिया हलै, तीनों हलै। तब बेटवा बाहर कमाइ गेलै, जैसे हमरा ही बाहर कमाइ जा रहलखिन, जैसे बेटवा बाहर कमाइ चल गेलै, बेटवा बाहर कमाइ चल गेलै। आब ससुया पुतोहिया रहलै घरवा में, हुआँ से बेटवा कमैले जालै आ हियाँ भेजले जालै। आई बुढ़िया हली ना जे आधा शिव गुरु पर चढ़ावले, आधा घर के खोराकी लगा ले। तब खोराकी लगावा हलै सब, आधा पैसा बाले बच्चे खा ले, आधा पैसवा शिव गुरु के चढ़ावा हलै। आधा पैसा शिव गुरु के चढ़ावा ले ना, तो टोला मोहल्ला कर टोला मोहल्ला वाला कहलखिन कि ये जी जे देखना है तोर ससुया इतना पैसा तोर मर्दन में कमा कमा के दे हुआ, तोर ससुया बुढ़ैले जाओ, जे आब जेकरे दान कैले जाओ। तब बेटवा कहलकै मैया के, पुतोहिया कहलकै, पुतोहिया के टोलवा वाला कहलकै, पुतोहिया कहलकै बेटवा से कि अजी कमा कमा देले जाहू मैया के, आ मैया अखन जे बुढ़ैले जा रहलखुन। जे बेटवा तो गुस्सा में अगली घर है, गुस्सा से अली ना जे हिसाब मांगे लगली मैया से, कि हिसाब मांगे लगली कि दे हमार हिसाब, इतना पैसा कमा के दिलियो, का कहना पैसा कि बेटा हिसाब ले ले ना बेटा, जे तोर पैसवा खर्चा ना के जे आधा पैसवा से घर चलावा हलियो, आधा पैसवा शिव गुरु के खाता में जमा कर दे। जे तो कहलकै कि दे हम शिव गुरु के खाता में से निकाल के हमरा पैसा। तो कहलकै कि कहाँ जे जो भाई त कहबे करही त दे ही, त जो शिव गुरु के खाता में से निकाल लेगन पैसा, निकाल लेगन पैसा, जे शिव गुरु के खाता में से जो पैसा निकल। त कि कहाँ शिव गुरु के खाता जे हमरा बता दे। तो बता देलकै कि गंगा के पार हो। तो यहाँ जाए लगली बेटवा, जैते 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 एगो आम के पेड़ मिलले, बड़ी सुंदर आमा, सुंदर सुंदर फारा हले, लेकिन वो पिल्लू लग जाए, कोई ना खा हली अम्मा के। तो कहलखिन कि कहाँ जाही बुआ, कहाँ जाही, जे हम सुन ना जे एगो बात कही, जे कहाँ जाही। तो कहलखिन कि हम जाही हमर मैया शिव गुरु के खाता में पैसा जमा केलकै हल, जे वही लावे जाही। तो कहलखिन एगो हमरो बात ले ले जी। तो कि बोल। कहलखिन कि हम सुंदर सुंदर फारे, लेकिन हमरा कोई खा है ना, जे जरसों शिव गुरु से कह दी है ना। जे कहलखिन कि अच्छा भाई कह देबो। जैते जैते कहलखिन ना फेन मिलली एगो राजा मिलली, राजा मिलली। तो कहलखिन हमरा दुनिया भर के दौलत हके, हमरा एको गो बांस ना है, जे जाके शिव गुरु के कह दी। कहलकै अच्छा भाई कह देबो। तो फेन चल गेली, वजह से कि चलते चलते गंगा जी मिलली। गंगा जी में एगो लहास ना डूबा हलै ना दहा हलै, आ खाली ऐसी दहल रहलै, ना डूबा ना कुछो। तो कहलखिन हाँ कि जे कहाँ जाही। तो कहलखिन कि हमर मैया शिव गुरु के खाता में पैसा जमा केलकै है, जे जही लावे। तो कि हमरो एगो बात ले ले जाए ना कि कौची। तो कहलकै कि ना हम न डूबा ही न उबा ही, खाली हम 12 बरस से दहल ही। तो कहलखिन ना कि जे हमरा ऊ पट्टी कर दे माता। तो कर देलखिन लहासवा ऊ पट्टी कर गेली। तो ऊ चल गेली, चल गेली। तो जीते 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 एगो बाबा बूढ़ा मिललखिन, बाबा बूढ़ा मिललखिन। तो वही कहलखिन कहाँ जाही। तो कहलखिन कि जे जाही जाही शिव गुरु के खाता से पैसा लावे। तो कहलखिन कि शिव गुरु के खाता से पैसा लावे जाही। तो कि रहिया में के मिलल। कि एगो आओ बात कहाइयो। जे कहलखिन कि जो ना तोर खातवा में पैसा भेजा दिले। शिव बाबा कहलखिन कि तोर खातवा में घरवा पैसा भेजा दिले, जे जो जे। तो कहलखिन दूगो आओ बात लेके अलियै। तो कहलखिन कह दो। तो वही कहलखिन कि जे एगो आम के पेड़ हली ना, जे अम्मा सुंदर सुंदर फरल है ना, जे कहलखिन ना कि हमरा कोई खा है ना, जे जरसों शिव गुरु से कहले, जे शिव गुरु से कहले। तो वही गेले। तो कहलखिन कि अच्छा जो तब फरते, ओकरा से कह देमी ना कि जड़िया तोर काटतो ना, ओकर जड़िया तर खाली सोना चानी हो, उ सोनमा चनिया कोई के दान कर देती ना, तो ओकरा सब कोई खाए लगती। उ हो गलो। फिर एगो राजा ले, कहलखिन एक बात आओ है शिव गुरु, आओ है शिव गुरु अथी बाबा। तो कहलखिन कौन बात बोला। तो कहलखिन ना कि एगो लहास मिलली ना, राजा एगो मिलली ना, तो ओकरा धान जन से भरल है, लेकिन ओकरा कोई अथी करे वाला ना। तो कहलखिन ओकरा धान जन से भरल है ना, तो आधा कमी कोई के दान कर देबे ना, तो ओकरा पुत्र हो जैते, बाल बच्चा हो जैते। तो वो हो गेलै। फिर चले लगलै। फिर कहलकै एक बात आओ है। कहलकै कि कौची। तो कि कहलकै कि गंगा जी में एगो लहास दहल, जे कहलखिन कि हम ना डूबही, जे जरसों शिव गुरु से कह दमी। तो कहलकै जो जो ओकरा कह दी कि बड़ी ज्ञानगर है, वो आधा ज्ञान में एगो में दूगो ज्ञान में बाँट देती ना कोई के, तो वो पार हो जाए, डूब जीते। तो वही अयलै। तो पहले तो गंगे जी मिलली। तो वही कहलकै कि पार कर दे हमरा लहसवे के। तो लहसवा कहलकै कि हमर बतिया कहलू हल। कहलकै हाँ। जे कहलखुन ना बाबा कि बड़ी तू तो ज्ञानगर हो, तो कोई के बाँटलू है ना, इतना दुनिया में जिंदगी में कोई के बाँटलू है ना। जे आधा बाँट देबू ना, एगो दूगो ज्ञानमा बाँट देबू ना तऽ तोरा अथी डूब जेती। तऽ कहलकै कि केकरा आब खोजे जी जे तोही लेला हमर ज्ञानमा आब। तऽ दूगो ज्ञानमा ओकरा दे देलकै, तऽ ओ तऽ डूब गेलै, ओ पार हो गेलै, ओ डूब गेलै। वजह से एली तऽ राजा तर अयलै, तऽ कहलकै हमर बतिया कहनी आयल हो? तऽ कि हाँ कहलियो, तोरा बड़ी सोना चानी धान दौलत भरले, कोई के दान ना करहु एगो, जे कोई के दान कर देबू ना तऽ तोरा पुत्र हो जेतौ। तऽ कहलखिन ना कि तऽ आब केकरा खोजे जी, केकरा देवे जी आय जे तोही हमारे आधा धनमा ले ले। तऽ ओ तो ले लेलकै। फिर वजह से अयली तऽ अम्मा के पेड़वा तर अयली, तऽ अम्मा के पेड़वा कहलकै कि पूछिए ने हमर बतिया हो जे? तऽ कि हाँ पूछलियो, जे तोर जड़िया तर बड़ी सोना चानी, ओ जड़िया तर से सोनमा चानी निकाल के कोई के बाँट देबू ना तऽ तू फाड़े लगबू, सब तोरा खाए लगतौ। तऽ ओहो अम्मो कहलकै कि हम केकरा कहियै जे तोही ले ले हमर। तऽ ओहू जड़िया खोदलकै तऽ सोनमा चानी निकली, तऽ यही लेलकै। तो राजा हो गेली, शिव गुरु के खतवा से निकलली ना पैसवा, आँय कोई बहाने निकल गेली ना। आ शिव गुरु ही जे एगो कुत्ता ओरा देलखिन हल जौरे जौरे आवेला, हुएँ से देलखिन हल जे कुतवा देलखिन, जे कुतवा जौरे जौरे अयलै। जे अयली तऽ सब पूछे लगली कि के शिव गुरु मिलखुन हल बेटा, शिव गुरु मिलखुन हल, सब देखावे लगली, सोना चानी धान दौलत सब देखावे लगली। तब तो राजा हो गेली। अब तो राजा हो गेली तब बेटवा मैया कहलकै कि अब राजा होना न बेटा, शिव गुरु देलखुन न खतवा से रुपैबा जे। अब कल कुतवा के नाम मारे, जे कुतवा चलली सगरो सूंघले जुठैले चलली सगरो, आ चर्चावा होवे लगली तऽ कुतवा जाके जुठा देलकै। पुतोहिया मारलकी एक ढेला तऽ कुतवा मार गेली, कुतवा मार गेली तऽ सब धन जहाँ से अयलो जहें चल गेली। हरा हरा महादेव।